हस विष्णुदेव साय, देखत हस आय, ते जगह जगह दारू के फैक्ट्री खोले हवस, त हमरो मन बर जगह जगह काम ला खोल ना, ताकि हमन ओमा काम कर सकन। ये बेचारा मन ला देख, ये दे, ये दे, ये बेचारा मन ला कैसे 200 रोजी म इहाँ कमाए बर आए, अउ दरुहा मन ह जा जा के उहाँ दारू भट्टी म जा जा के 200 के दारू ला 2 सेकंड म पियत हवय। अउ ये मन नहीं होही आदमी, ये दे, वो पेपर म तोपत अपन मुंह ल तेन ह। आय, ये देख ले, ये दे कैसे कमावत हन तेन ला, ये देख, हमरो मन बर जगह जगह फैक्ट्री खोल ना, हमू मन ओमेर जा जा काम करबो, जैसे दारू के फैक्ट्री खोलेस तैसने। बने कहाथों कि गलत कहाथों, उला बने कमेंट म बने बने बताहू। देख ला ये दे, ये बिचारी मन सब गरीबी मन ए कैसे कमाए ला हे, तन सबके डौका लइका मन ला मारत हे वो दारू पी पी के, जगह जगह दारू के शराब के फैक्ट्री खोले खोले, काम बर घलो खोल, हमर मन बर शराब के फैक्ट्री खोलेस तैसने, तब जानबो तोला सरकार बनेस तन, सरकार नो हस तन, लबरा सरकार हस, लबरा सरकार। बिजली के बिल ह कम होही करके बोले रेस, काय बिजली के बिल कम होइस हवय, अउ उल्टा बढ़ा दे सबला, जतना के महतारी वंदन नहीं देवत हस ततना के, हमन जानत रहेन का तोला वैसने करही कहिके। जब पैदा करिस हे माँ हा, तब नहीं जान सकिस मोर बेटा दरुहा मंदहा बन जाही ऐसे कहिके, तब हमन विष्णुदेव साय ला कैसे जानबो हमन ह? तेला बतावा तो, हमन ला मार बोलत रहिथा, बार बार खाली कमेंट करथा, वोट दे हो तब तो नहीं कहे हा, पैसा झोंकत हो तब तो नहीं कहे हा, ऐसे कहिके। हमन जानत रहेन का वैसने हमर मन सन गद्दार करही कहिके, गद्दारी नाइंसाफी, विष्णुदेव साय।